जी। झूठ, कपट, छल, बेईमाना। हाँ, हाँ, हाँ। बेईमानी मैं खास करया चाहूँ सूं। जी। देख भाई, विचार करें कि मन का क्या काम है। आड़े पंडित जी ये ही दर्शा रहा है, कविता नहीं बना रहा। इस जीव के स्वरूप और इस मन के स्वरूप इस किस्से में प्रत्यक्ष न्यू दिखा रहा है। हाँ जी। झूठ, कपट, छल, बेईमानी, हाँ, मैं खास करया चाहूँ सूं। और एक ताराचंद छाती में खटके, उसका नाश करया चाहूँ। हाँ जी। क्यों नहीं है ना? जी। देख भाई, के गजब की बात बताई कि मन और जीव का है तो दुश्मनी, क्योंकि मन जो है ना, इस जीव को बर्बाद करता है। जी। और नरकों में डाल देता है, जिससे कभी उभरण का सवाल पैदा ना होता। हाँ जी। और वहां आप हंसता है, फिर मौज करता है, आनंद लेता है, इसको देख देख कर हंसता है, मारे ना साला, मारे ना साला, ऐसा करता है। पहली कली में बताया, जिन कर्मों से इज्जत हो, वो ढंग फेर देणा सै। ऐसा है ना, है ना? हाँ जी, हाँ जी। क्या गजब की पंडित जी की बात है भाई ये। वो छोटी सी बात ना। जिन कर्मों ते इज्जत हो, उसकी वो ढंग फेर देणा सै। और मण भर बत्ती वजन मेरे ते, मन्ने बणा सेर देणा सै। जी। और तू अधरंगी नार मेरी, तू अधरंगी नार, तेरे ते सब दर्द टेर देणा सै। हाँ। और घणा शिखर में चढ़ रहा था, आड़े वो लाइन कोनी दे रहे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। घणा शिखर में चढ़ रहा था, मन्ने तले गेर देणा सै। जी। और अपने ना की इस दुनिया में, हाँ, देखे, शाबाश करया चाहूँ सूं। जी, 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 जी। क्या बात, यानी प्रत्यक्ष ने दिखा दिया कि यो मन इसका शत्रु है। जी। इसका प्यारा नहीं, प्यारा बन के इसको मारता है। हाँ। और फिर दूसरी कली में पंडित जी ने गजब करया। जी। देख भाई, या पहली कली असल में तो एक ए भतेरी। पंडित जी की टेक ए भतेरी। हाँ। झूठ, कपट, छल, बेईमानी मैं खास करया चाहूँ सूं। जी। और भाई, ताराचंद छाती में खटके, जी, इसका नाश करया चाहूँ। और दूसरी कली में न्यू बताता है, इसा भूल का थप्पड़ मारूं, वो बेसुधी सा हो जा। जी। और साबण मिल जा मैल कटण का, दाग जिगर के धो जा। धो जा। और हो कोई काम धर्म के राह में, आहा हा हा, के गजब की बात कहे, कित्ते ते ठोक लिया। कवि तो कोई गा नहीं सकता भाई, और कोई इसी बात ठोक ल्या नहीं सकता। हो कोई काम धर्म के राह में, देखे बीज बिघन का बो जा। जी। धर्म तजे ते इज्जत बिगड़े, वो दो धेले का हो जाए। हाँ जी। और दाणे मांगण आवे मेरे, न्यू दास करया चाहूँ सूं। और ताराचंद छाती में खटके, मैं नाश करया चाहूँ। जी। भाई, पंडित जी ने या दूसरी, तीसरी कविता है ना या? हाँ, हाँ जी, चौथे नंबर की। हैं? चौथे नंबर की। चौथे नंबर की। हाँ, एक रह गई थी वो बीच में, चौथे नंबर की। इसमें यूं दिखा दिया, इन दो कली होगी ना? दो होगी जी। उनमें न्यू दिखा दिया, वो मन और जीव का कितना प्रेम है। हाँ जी। क्योंकि यो मन जीव ने उत्पन्न किया है। परमात्मा का उत्पन्न किया हुआ नहीं, जी। यो जीव का उत्पन्न किया हुआ है। और फिर तीसरी कली में यूं बताता है, सुख ते सोऊं पैर फैला के, हाँ जी। दुश्मन का भय भागे, और उसने बत्ती सेठ कुहाऊं, भाई, जब मेरा रंग लग गए। जब मेरे रंग लग गए। जी। ऐसा है ना? जी। उसने बत्ती सेठ कुहाऊं, जब मेरे रंग लग गए। और सौदा सूत व्यापार करूं ते, यो हट जा आगे। हाँ जी। भाई, यो मेरा आगे हट जाए। क्योंकि जब यो बुद्धि का सहारा ले लेता है ना, तो इन विषयों का त्याग कर देता है। और मन जो है ना, पंडित जी ने देख कितने कड़े राई से टोक लिया है। सौदा सूत व्यवहार करूं तै यो अड़ ज्या सै आगे। अर बणे बिगड़े इसकी, बणे इज्जत मेरी, भाई, जिब मेरी किस्मत जागे। हाँ जी। अर आपणे नां की इस दुनिया में मैं रंगरास करया चाहूँ सूं। हाँ जी, हाँ जी। भाई, ताराचंद छाती में खटके, मैं नाश करया चाहूँ। जी। और चौथी उपसंहार की कली में असलियत बताते हैं कि यो मन क्या काम करता है। हरि नाम खत्म करण लाग गया, तेग दुधारा बण के। जी। न्यू है ना? हाँ जी। हरि नाम खत्म करण लाग गया, इनके लखण में थोड़ा फर्क हो रहा है। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। हरि नाम खत्म करण लाग गया, तेग दुधारा बण के। बहुत दिना रह लिया दिल्ली में, देखे सब ते न्यारा बण के। और सारे इसकी करें बड़ाई, भाईचारा बण के। हाँ जी। और इस पाजी का खोज मेट दूं, मित्र प्यारा बण के। हाँ, हाँ, हाँ। कहे लक्ष्मी चंद, ऐसा है ना? जी। कहे लक्ष्मी चंद गुरु सेवा, सतगुरु की सेवा। सतगुरु की सेवा मैं पास करया चाहूँ सूं। जी, जी। अर ताराचंद छाती में खटके, मैं नाश करया चाहूँ। जी। क्या बात बताई इस पंडित जी ने, समझण की जरूरत है भाई। ये गाउण की बात नहीं। ये तो आज वो कुदरती सूत बैठ गया, आपने जिक्र कर दिया भाई, ताराचंद का जिक्र चल रहा था भाई। हाँ, वो फोन आया ना जी मेरे पास, जब उनने कही, बोला भाई वो पद्मावत के किस्से का विश्लेषण करया, वो बड़ा प्यारा लग गया और समझ में आई बात। तो ऐसे ही बोला कि ताराचंद के किस्से का और जिक्र करो। ये तो ताराचंद के किस्से की दो कविता सुनाई। हाँ जी, हाँ जी। इनमें आई समझ में? हाँ।